મારા સૌ બાળકોનું સ્વાગત છે કેશોદમાં કેશોદ એક આદર્શ ગામ છે આદર્શ ગામ કોને કહેવાય એની વિજેટે આપ સૌ અગત્ય સ્કૂલમાંથી આવ્યા છો આખો રૂટ લેઈ જઈએ ને એટલે રૂટને હિસાબે આ ગામની ગૌશાળા છે તો ગામની અંદર આ સામૂહિક ગામની ગૌશાળા છે જેની અંદર આ બંને શેડનું નિર્માણ કર્યું શેડની અંદર પંખા મ્યુઝિક સિસ્ટમ નવા અવેડા સુંદર મજાનો ગેટ આ તમામે તમામ સુવિધા ઉપલબ્ધ કરી છે એટલે અમની અંદર અમારે અત્યારે પાંત્રીસ થી ચાલીસ ગાયો હોય છે પણ અમારું એવું લક્ષ્ય છે કે ઘરે ઘરે એક ગાય હોવી જોઈએ આપણે જિલ્લા ભાજપ દેવભૂમિ દ્વારકાના પ્રમુખ છે આ ઇન્દ્રજીતસિંહ પરમાર છે આપ સર્વનું હાર્દિક સ્વાગત છે શરૂઆતમાં આપે વિઝિટ કરી ગૌશાળાની પછી ગામની વિઝિટ કરી અને ગામનું પીએચસી કેન્દ્ર તમે જોઈને આવ્યા ને દરેક ગામની અંદર છે એના કરતાં તમને કઈ કેસો અલગ જોવા મળ્યું હશે મળ્યું ને સરકારશ્રીના માનાકમાં બાણું પોઈન્ટ આઠ ટકા મેરિટ સાથે ગુજરાતની અંદર પ્રથમ ક્રમે છે એવું જ તમે આ કેમ્પસની અંદર આવ્યા એટલે તમને જોવા મળ્યું હશે દેવભૂમિ દ્વારકા જિલ્લા આખાની એકમાત્ર આ શાળા જે છે એ ગવર્મેન્ટ શાળા હોવા છતાં જેનું બાંધકામ છે એ એનજીઓ ઓર્ગેનાઇઝ દ્વારા થયેલું છે और ये पूरा पॉली हाउस है और ये जो फार्म है क्या कमाएगा फिर जब हम पॉली हाउस इंस्टॉल कर लेते हैं तो बरसात के दिनों में भी हम धनिया अच्छे से ग्रो कर लेंगे जब मार्केट में पूरे एरिया में नहीं है ठीक है कहीं भी धनिया नहीं उग रहा है और हमारे पॉली हाउस के अंदर में उग रहा है हम अगर मार्केट में लेके जाएं कोई नहीं कंपटीशन देने वाला हम अकेले हैं तो धनिया का प्राइस क्या मिलेगा हमें ज़्यादा मिलेगा ना पॉली हाउस इंस्टॉल करते हैं तो इसमें क्या होता है हम साल भर ईयर राउंड प्रोडक्शन करते हैं इसमें सबसे पहले हम लोग चूज करता है कौन सा क्रॉप हमारे एरिया के लिए बेस्ट है जिसमें हमको सबसे ज़्यादा प्रोडक्शन मिल सके अब देखो हाई वैल्यू क्रॉप में जाओ कोई भी क्रॉप हाई वैल्यू है अपने लेवल पे जिसका प्राइस हमें मार्केट में ज़्यादा मिल रहा है वो क्या है हाई वैल्यू क्रॉप है तो जैसे आप देखो धनिया धनिया हम लोग साल भर ग्रो कर सकते हैं बट क्या होता है पानी अवेलेबल नहीं है उस, उसके अनुसार क्लाइमेट अवेलेबल नहीं है तो हम लोग गर्मी में कम उगा पाते हैं उगा पाते हैं लेकिन नहीं उगा पाते हैं जैसे बरसात में हो गया ओपन फील्ड में हम लोग करते हैं लगातार बारिश हो रहा है वहाँ पे धनिया ग्रो करने जाएंगे और और स्ट्रक्चर का डिज़ाइन अलग अलग होते हैं अभी जैसे इसको बोलते हैं नेचुरल वेटिलेटेड पॉलीहाउस और दूसरा होता है फैन पैड पॉलीहाउस सबसे उसको पॉली थैलिन सीट बोलता है एक कहते तो बाहर से बाहर का ही इन्वायरमेंट हो गया और अंदर का क्लाइमेट दोनों भी, भी बीच में जो बॉर्डर बना रहा है वो स्ट्रक्चर प्लास्टिक का है अंदर में कुछ भी नहीं जाएगा आपका इंसेक्ट भी नहीं जाएगा इंसेक्ट मतलब कीड़े मकोड़े जो होते वो भी अंदर नहीं जाएगा और साइड से फिर उसको अंदर में मैनेजमेंट करने के लिए अंदर चले जाएंगे तो दोनों बंद हो जाएगा क्या होगा इंसेक्ट जो डायरेक्ट एक एकाएक एंट्री नहीं मर पाएगा आ जाओ अभी

जब टेम्परेचर ह्यूमिडिटी सब चीज बढ़ेगा तो प्लांट के जो होता है फिजिकल चेंजेज एक रिमूव एक्सिलेट हो जाता है और सबसे ज्यादा जब इसको टेम्परेचर दबाव देता है तो सबसे ज्यादा ये प्रोडक्शन देता है इरिग, इरिगेशन प्लस फर्टिलाइजर दोनों मिक्स होकर के जाएगा तो उसको फर्टिगेशन बोलते हैं दोनों